हेलो जय जगन्नाथ सांग मैंने बर्तमान आज मंगलवार दुकान छुट्टी थिला आज घर रही जाइली तेणुक दांडा आड़े साइडे बुले आसरी बर्तमान सांग मेल कि बर्तमान जाऊँ बुलाबुली करके आसबू खटी टे करके आसबू चलन जा देखा कौन बाबू भल अच जय जगन्नाथ टी चुईकी धरिकी बुलुच तो आम चुई चुई बाबू भल अच भल अच्छ बारियाडे बुलुच दी सड़ु भाई आम सेपटे अच्छा आ गोटे सड़ु भाई आमर सेपटे पछआड़ू नुचिकी अच्छा आ सड़ु भाई कौन भल टी ये आम सांग घरणी पुतुरा को धरिकी बुलुंट सान भौणी पुओ को बर्तमान ये भौणी जाए ठिया है सान भौणी जाए आ सड़ु आंब गछ उठेब आंब गछ तो फल ना उठेब कौन छोट गछ कि ना चना फिटला देखो ये छोट गछटे बर्तमान चना फिटला आंब बर्तमान जंगल में बड़ या बड़ बड़ है खाली रसोड़ा आंब गुराक टाकुआ नहीं बिना टाकुआ आंबटा पड़ुची खेल को बंद करदेल कहीं बाबू आ कौन भल टी टाणला गोटे घन घन चल बाबू आमर कहले आज बिरियानी खाए बिरियानी आई बोल कथा कहले शुणी डक्टर हूँ तू तुम काढ़ु नथु छाड़ी खली गोटे चिकेन अच्छी एथर ना पूरा तो खुशी हो पुड़ बुली बस आज कुहर बड़ी चला कुड़ा कोना कुहर बड़ी कुड़ा आ बढ़ जाए से चामच तला चामच गोले खाउन चामच को पळैली चामच काही गुटिया क्या पूरा जा होती हां चला आपला घर को से अलग गोटी चामच मात्र से एटा बकी आइछ गोटी जाउची हां से गोटी चामच खाइ बाण खाउ छ इदे जुगड़ा करे जगह ताले तो खुशी बिरियानी बहुत खुशी ना कौन बधाऊ
କଣ କଥା ହଉ ତୋତେ ଦେଖିବ ଦେଖିଥା ଏଇଟା ଗୋଟେ ମୁଣ୍ଡ ଚୁଟି କୁଣ୍ଡିଆ ହଉନି ମୋତେ ଆମ ପାଇଁ କଣ ଆଣିଛ ଖେଳ ତମ ପାଇଁ କିଛି ନାହିଁ ମୋ ପାଇଁ ତ କିଛି ନାହିଁ ତମ ପାଇଁ ଖାଉ ନଖା ସେଟା କଣ ବରକୋଳି ଖାଇବି ଖାଇଦିଅ ବରକୋଳି ସେରା ଖାଇନି ତମେ ଖାଇବ ବିରିୟାନୀ ଖାଇବ ହଁ ଯାଉନ ପୁଅ ହାତରେ ଟିକେ ଖାଇଦେବ ହଉଛି କାଲି କାହିଁ ଖାଇଲନି ଭୋକ ଲାଗିଲାଣି କଣ ଖାଇବା କାହିଁ ତମେ ଖାଉନ ହଁ ଖାଇଦିଅ ପେଟ ପୁରାକି ଖାଇଦିଅ ଖାଇଦେଇକି ଶୋଇପଡ଼ ଲେଡ଼ିଟି ହଉଛି ହବଟି ଝିଅ ଭଲ ଲାଗୁଛି ହଁ ଡୁଗୁର ବାବୁ ତମ କଥା ଆମେ ରଖୁଛୁ ଆମ କଥା ତମେ ରଖିବ କି ନାହିଁ ସକାଳ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଟିଉସନ୍ ମନ ଦେଇକି ପାଠ ପଢ଼ ସବୁ ଆସିବ ନହେଲେ କିଛି ଆସିପାରିବନି ହଁ ପାଠ ପଢ଼ା ଚେଷ୍ଟା କରୁଛ ହଉନି ମନଟା କୁହାଯାଉଛି ଧୀରେ ଖୋଲ ଢାଳିଯିବ କେତେବେଳେ ବାହାରିଯିବ ଖାଇବା କେତେବେଳେ ବର୍ତ୍ତମାନ 9ଟା ହେଲାଣି ଆଉ ତମେ ତ କୋଳି ଖାଇସାରିଲଣି ଆଉ କୋଳି ଖାଇକି ଶୋଇପଡ଼ ଆଉ କାହିଁ ଖାଇବ କି ରୁଟି ଫୁଟି କିଛି କରନି ଆଉ ରୁଟି ଅଛି ଆଉ ବାସି ରୁଟି ନା କ'ଣ ଆଉ ବାସି ରୁଟି ତମେ ଖାଇଦିଅ ବର୍ତ୍ତମାନ ପଖାଳ ଭାତ ଟମାଟୋ ମିକ୍ସଚର ପାଗ ହେଇଛି ଏଠି ଫୁଲକୋବି ଆଉ ଗାଜର ଛୁଇଁ ଭଜା ପଖାଳ ଭାତ ଖିଆ ହବ ଖାଇକି ଦୋକାନକୁ ବାହାରିବା ବାବୁ ତେବେ ଖାଇବନି ହଁ କାଇଁ ବିସ୍କେଟ୍ ଖାଉଥିଲ ହଁ ହଉ ଛୁଇଁ ଭଜା ବଢ଼ିଆ ଟେଷ୍ଟ ହେଇଛି ଝିଅ ଫଟୋ ଭଲ ସିଆଡ଼େ ପଳେଇଲା ଇଆଡ଼େ ଏମିତି ବୁଲେଇବ ନା ଇଆଡ଼େ ବୁଲେଇବ ଜାଣିପାରିନି ପକେଇଦେବି କୋଉଟା ହେଲା ବାବା I don't know. I don't know. ଆକୁଟା ପୁରା ସାଲଡ଼ଟା ଟେଷ୍ଟ ହେଇଛି ତା କଥା ଖାଇଲୁନୁ ଆମ ଖାଇଲୁ Paco Pani.